अस्सलाम वालेकुम। साक्षी खबर में आपका इस्तकबाल है। आज यकुम जमादिल अव्वल है। सुर्खियों से पहले सुनते हैं हदीस शरीफ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हजरत साबित बिन ज़हाक रज़ियल्लाहु ताला अन्हो से रिवायत है, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मुसलमान पर लानत भेजना उसे कत्ल करने के मानिंद है और मुसलमान पर कुफ्र का इल्जाम लगाना भी उसे कत्ल करने की मानिंद है। और अब सुर्खियां। कल से पार्लियामेंट के बजट सेशन का आगाज, कुल जमाती इजलास का इनेकाद, कार्रवाई में ताउन की अपील। बजट सेशन के दौरान खुसूसी मौक़िफ़ का मसला उठाया जाएगा। मौक़िफ़ के लिए हर मुमकिन दबाव बनाया जाएगा, वायएसआर कांग्रेस का ऐलान। राहुल गांधी भिवंडी कोर्ट में हुए हाजिर, आरएसएस नजरियात के खिलाफ लड़ाई जारी रखने का ऐलान। बाबू अलोकेश खुसूसी मौक़िफ़ के लिए इमरान व्रत रखें, मैं भी साथ दूंगा, मुद्रगढ़ पद्मनाभम ने किया चैलेंज। और अब तफसील। बीसीसीआई की रोजमर्रा की कारकर्दगी अंजाम देने के लिए सुप्रीम कोर्ट ने 4 रुकनी टीम को नामजद किया है। बीसीसीआई की इंतजामी कमेटी के अराकीन में कैग के साबिक चीफ विनोद रॉय, मारूफ मौलिक रामचंद्र ग्रोहा, आईडीएफसी ओहदेदार विक्रम लिमाय, खातून क्रिकेट टीम की साबिक कप्तान डियाना शामिल हैं। इस कमेटी की क़ियादत विनोद राय करेंगे। इस ज़िमन में सुप्रीम कोर्ट ने अहकाम जारी किए हैं। इस कमेटी में मरकजी वजारत खेल के एक रुकन को कमेटी में शामिल करने की मरकजी हुकूमत की दरख्वास्त को कोर्ट ने मुस्तरद कर दिया है। कल से पार्लियामेंट इजलास के बजट सेशन का आगाज होने वाला है, जिसके तनाजुर में आज कुल जमाती इजलास तलब किया गया, जिसमें ऐवान की कार्रवाई पर सुकून अंदाज में चलाने में ताउन की अपील की गई। पार्लियामेंट की लाइब्रेरी हॉल में मुनक़िदा इजलास में पार्लिमानी उमूर की वजीर अनंत कुमार समेत दीगर पार्टियों के नुमाइंदों ने शिरकत की। इस इजलास में खासकर बजट इजलास से मुतालिक तबादले किए जाने की खबर है। इस इजलास में मरकजी वजीर राजनाथ सिंह, तेलुगुदेशम से तोटा नरसिम्हन, टीआरएस से जितेंद्र रेड्डी ने और वायएसआर कांग्रेस से मेकापाटी राजमोहन रेड्डी ने शिरकत की। राज्यसभा में अपोजिशन लीडर गुलाम नबी आजाद ने बजट इजलास को इंतखाबात से पहले मुनक़िद करने पर तनकीद की। जब शिकायतों के बावजूद भी कोई फायदा नहीं हुआ तो उन्होंने कुल जमाती इजलास में हुकूमत से ऐसे कोई भी फवायद का ऐलान बजट में न करने की अपील की, जिसका असर वोटर पर पड़ सकता है। हमने पोस्टपोन किया था, लेकिन इस दफा सरकार को मालूम था 5 साल से ही कि बजट इलेक्शन यूपी के और 5 राज्यों के फरवरी में है, पोलिंग फरवरी में है, तो इन्होंने प्रीपोन किया इलेक्शन बजाय पोस्टपोन करने के। हमने राष्ट्रपति जी को इस बारे में लिखा, हमने चीफ इलेक्शन कमीशन के पास भी सभी विपक्ष गए, लेकिन उसके बावजूद भी सरकार ने इस पर कोई कार्रवाई नहीं की। इन द मिस्ट ऑफ यूपी इलेक्शन एंड पंजाब इलेक्शन एंड उत्तराखंड इलेक्शन एंड अदर इलेक्शंस, गोवा एंड मणिपुर इलेक्शंस बजट को ला रही। लेकिन हमने अब सरकार को कहा कि ऐसा कोई भी बजट में वो चीज न लाएं जिससे लेवल प्लेइंग फील्ड में असर पड़े। कोई ऐसा कंसेशन नहीं लाएं जिसको सरकार को, जो भारतीय जनता पार्टी, उसको लाभ हो जाए और अपोजिशन का फायदा हो जाए। ये हमने बताया है। पार्लियामेंट के बजट इजलास में एपी को खुसूसी मौक़िफ़ का मसला उठाया जाएगा। वायएसआर कांग्रेस के पार्लिमानी लीडर मेकापाटी राजमोहन रेड्डी ने यह ऐलान किया। उन्होंने वाज़ेह किया कि खुसूसी मौक़िफ़ के लिए हर हद को पार करने तैयार हैं। हुकूमत की जानिब से बुलाए गए कुल जमाती इजलास में मेकापाटी राजमोहन रेड्डी और विजय साई रेड्डी ने शिरकत की और दोनों ने खुसूसी मौक़िफ़ के वादे को निभाने समेत तक़सीमी बिल में मौजूद तमाम वादों को पूरा करने की अपील की। ఆ రోజు పార్లమెంట్ సాక్షిగా ప్రత్యేక హోదా ఆంధ్రప్రదేశ్కి తప్పనిసరిగా ఇస్తామని చెప్పి ఆ రోజు బైఫర్కేషన్ అప్పుడు ఆంధ్రప్రదేశ్ అన్ని విధాలా నష్టపోయింది, దీనికి ప్రత్యేక హోదా ఇస్తే మాత్రమే రాష్ట్రం బాగుపడుతుందనే ఉద్దేశంతో ప్రత్యేక హోదా ఇస్తామని ఆనాటి ప్రధానమంత్రి గారు చెప్పారు. ఆనాటి ప్రధాన ప్రతిపక్షమైనటువంటి బీజేపీ నాయకులందరూ కూడా 5 సంవత్సరాలు కాదు 10 సంవత్సరాలు ఇవ్వాలి, మేము వస్తే తప్పనిసరిగా మేము అధికారానికి వస్తున్నాం, మేము ఇస్తామని చెప్పడం జరిగింది. తర్వాత 2 సంవత్సరాలు 8 మాసాలు అయిన తర్వాత కూడా మన ముఖ్యమంత్రి గారు కూడా ఒక 6 నెలల క్రితం వరకు ప్రత్యేక హోదా వస్తుందని రకరకాలుగా ప్రజల్ని మభ్యపెడుతూ వచ్చారు.
తీరా ఇప్పుడు ప్రత్యేక ప్యాకేజ్ ఇచ్చారు, ప్రత్యేక హోదాతో సమానమైన ప్రత్యేక ప్యాకేజ్ ఇచ్చారు. కాబట్టి మనము దాని గురించి విచారించవలసిన అవసరం లేదని ముఖ్యమంత్రి గారు అంటున్నారు. ఇది పరమ అసత్యమైనటువంటి మాటలు. ఏ మాత్రము ప్రత్యేక హోదాకి ఏది కూడా ప్రత్యామ్నాయం కానే కాదు. చంద్రబాబు నాయుడు గారు రిపీటెడ్గా ప్రత్యేక హోదా కన్నా ప్రత్యేక ప్యాకేజ్ అన్నటువంటిది రాష్ట్రానికి మేలు అన్నటువంటిది పదే పదే చెప్పడం చాలా విడ్డూరంగా ఉంది. నేను ఒక్క విషయాన్ని ప్రశ్నిస్తున్నాను. చంద్రబాబు నాయుడు గారి వ్యక్తిత్వం ఎలాంటిదంటే ఒక అబద్ధాల కోరు, ఒక ఇంగ్లీష్లో చెప్పాలంటే ఒక హానెస్ట్ లయర్. అబద్ధాన్ని పదే పదే చెప్పి ఆ అబద్ధం చెప్పడంలో కూడా ఆ అబద్ధాన్ని నిజమని నమ్మించగలిగేటటువంటి చిత్తశుద్ధితో అబద్ధం చెప్తారు ఆయన. गांधी के विरसे को इस मुल्क से कोई नहीं निकाल सकता। कांग्रेस के नायब सदर राहुल गांधी ने ये बात कही। आरएसएस की जानिब से दाखिल करदा हतक इज्जत के मामले में राहुल गांधी महाराष्ट्र की भिवंडी की कोर्ट में हाजिर हुए। याद रहे कि गांधी जी की मौत और आरएसएस के ताल्लुक पर राहुल गांधी ने साबिक में रिमार्क किया था, जिस पर आरएसएस ने हतक इज्जत का केस दायर किया है। कोर्ट में पेश होने वाले राहुल गांधी ने कहा कि आरएसएस के नजरियात के खिलाफ उनकी जंग जारी रहेगी और इस नजरियात की बुनियाद पर गांधी जी का कत्ल होने का रिमार्क किया। इस केस की अगली समाअत 3 मार्च तक मुलतवी कर दी गई है। लड़ाई विचारधारा के खिलाफ लड़ाई है। वही विचारधारा जिसने गांधी जी की हत्या की, वही विचारधारा जो गांधी जी को खादी ग्रामोद्योग के पोस्टर से हटा दी। गांधी जी हिंदुस्तान के लोगों के दिल में हैं, उनको मिटाया नहीं जा सकता है। गांधी जी की 68वीं बरसी के मौके पर दिल्ली के राजघाट पर उन्हें खिराज पेश किया गया। राजभवन में गांधी जी की यादगार के पास सदर जमहूरिया हिंद प्रणब मुखर्जी, वजीर आजम नरेंद्र मोदी, नायब सदर जमहूरिया हामिद अंसारी समेत दीगर अहम शख्सियतों ने राजघाट पर हाजिरी दी और गांधी जी को खिराज पेश किया। गांधी जी की यादगार के पास कुल मजहबी दुआया इज्तिमा भी मुनक़िद किया गया। गांधी जी की बरसी के मौके पर हैदराबाद के लंगर हाउस में वाक़ई बाबू घाट पहुंचकर अहम शख्सियतों ने उन्हें खिराज पेश किया। गवर्नर ESL नरसिम्हन, वजीर आला KCR, मरकजी वजीर दत्तात्रेय, अपोजिशन लीडर जाना रेड्डी ने गांधी जी को खिराज पेश किया। इसके बाद वहां मुनाकिद किए गए कुल मजहबी दुआया इज्तिमा में भी हिस्सा लिया। कृष्णा जिला गनावरम हल्के के दौरा में वायस जगन ने मोमरेलू मंडल के परेशान हाल किसानों से मुलाकात की। उन्होंने किसानों से उनके मसाइल दरियाफ्त किए। वायस जगन ने कहा कि मोमरेलू मंडल महज 18,000 एकड़ अराजी पर ही काश्तकारी होने पर हुकूमत का सर शर्मिंदगी से झुक जाना चाहिए। माश की दाल जैसे पानी की कम जरूरत होती है, ऐसी फसल को भी पानी पहुंचाने से हुकूमत खासिर हो गई है। जगन ने कहा कि चंद्रबाबू नायडू की जानिब से इख्तिदार संभालने के बाद से तमाम ज़रख़ी ज़राज़ियात बंजर होती जा रही हैं। ఇక్కడ ఖరీఫ్ పంటలో మామూలుగా అయితే 18,000 ఎకరాలు ఊడ్చాలి. అదిగో అక్కడ కనిపిస్తా ఉన్న చెట్ల పక్కనే ఏలూరు కాలువ. ఏలూరు కాలువ నుంచి ఇక్కడికి నీళ్లు వస్తాయి. డిస్ట్రిబ్యూటరీ కాలువ నుంచి ఇక్కడ పంపు చేస్తారు. ఇంతకుముందు పంపులు చూపించాం. ఈ మండలంలో దాదాపుగా 18,000 ఎకరాలు మామూలుగా 3,000 అంతకన్నా 18,000 ఎకరాలు ఊడ్చాల్సిన పరిస్థితుల్లో ఖరీఫ్ లో మన వరికి 1000 ఎకరాలు కూడా ఊడ్చలేదు. అన్నా చెప్తా నిలివేసి ఈ మాదిరిగా వైరస్ వచ్చి నిలివేసిన ఈ పంటను కూడా పూర్తిగా వదిలేసిన పరిస్థితి. ఇంత దారుణంగా ఉంటే ఎవరైనా అధికారులు వచ్చి సర్వే చేసినారన్నా? ఏ అధికారి రాలేదు, ఎవరు సర్వే చేయలేదు, ఏ అధికారి రాలేదు, ఎవరు సర్వే కూడా చేయలేదు, ఎవరు సర్వే కూడా చేయలేదు, పైసా పరిహారము రాలేదు. మినుముకు ఒకవైపున రేటు తగ్గింది. గత సంవత్సరం 12,000 ఉన్న క్వింటాలు ఇవాళ 6,000 రూపాయలకు పడిపోయిన పరిస్థితిని మరోవైపున పంట చూస్తామా అంటే మామూలుగా
ఈ ప్రాంతంలో ఎప్పుడైనా ప్రతి వరి వేసిన తర్వాత నెక్స్ట్ క్రాప్ మామూలుగా మినిమేస్తారు. మినిమేసిన తర్వాత కూడా ఎప్పుడూ కూడా ఈ మాదిరిగా వైరస్ కానీ ఈ మాదిరిగా వచ్చి పంటలు నాశనమైన పరిస్థితులు ఎప్పుడూ లేవు ఇక్కడ. ఈ సంవత్సరం ఇంత దారుణంగా ఉంది. ఈ మామూలుగా ఈ వైరస్ అనేది ఎందుకు వస్తుంది అని అంటే నీళ్లు లేని ప్రాంతంలో మెట్ట ప్రాంతాలలో మామూలుగా ఈ వైరస్ వస్తుంది మినిమేసినప్పుడు. డెల్టా ప్రాంతంలో రాదు. కానీ చంద్రబాబు నాయుడు గారు ముఖ్యమంత్రి అయినాడు, डेल्टा प्रांతంలో కూడా ఈ మాదిరి పరిస్థితి వచ్చింది. अगर चंद्रबाबू नायडू खुसूसी मौक़िफ़ के लिए संजीदा है तो बाबू लोकेश के साथ मिलकर खुसूसी मौक़िफ़ के लिए इमरान ब्रश शुरू करें। मुद्रगत पद्मनाभम ने ये चैलेंज किया। उन्होंने कहा कि इसी हड़ताल में अगर उन्हें भी जगह दी जाती है तो वो भी बैठने तैयार हैं। विशाखा में आनी शिकंजे के बाद खुसूसी मौक़िफ़ तहरीक पर हुकूमत पर आहनी पंजा कसने का इल्जाम लगाया। उन्होंने कहा कि जब मरकज़ खुसूसी मौक़िफ़ के लिए राजी था तो खुसूसी पैकेज पर रजामंद क्यों हुए। उन्होंने कहा कि अगर हुकूमत मरकज़ पर दबाव बनाता है तो पोलावरम प्रोजेक्ट रुक जाएगा। విషయంలో ప్రయత్నంలో చిత్తశుద్ధి కనిపించట్లేదు. మీకు చిత్తశుద్ధి ఉంటే గతంలో జయలలిత గారు మద్రాసులో ఒక ఇష్యూ మీద ఆ బీచ్లో ఆమరణ చేస్తే కేంద్రం సాయంత్రానికి దిగొచ్చింది. అదే పద్ధతుల్లో మీరు కూడా ఆమరణ కూర్చోండి. మీతో పాటు మీ కుమారులు లోకేష్ బాబుని కూర్చోబెట్టండి. ఇతర పార్టీ నాయకులు కూడా పిలవండి. నాకు కూడా చోటు ఇస్తే నేను కూర్చోవడానికి సిద్ధంగా ఉన్నాను. మనందరం కలిసి ప్రయత్నం చేస్తే ఎందుకు రాదో చూద్దాం అని నేను లేఖ కూడా రాశాను సార్. లేఖ కూడా మీకు ఇచ్చాను సార్. దాన్ని బట్టి నేను ప్రత్యేక హోదా విషయంలో నా సపోర్ట్ కాదు, మీకు కాదు. ప్రత్యేక హోదా విషయంలో చాలా తప్పు చేస్తున్నారు ముఖ్యమంత్రి గారు. ప్యాకేజీ ఒప్పుకోవడం ఏంటండి? ఆ వాదా కోసం ప్రయత్నం చేస్తే ఉక్కు పాదాలతో అణిచేయడం అన్నది ఇక అదే కాదు సార్. అన్ని ఉద్యమాల్ని అణిచేసే కార్యక్రమం పెట్టుకున్నారు ఆయన. पीएसी कमेटी चेयरमैन बी राजेंद्र नाथ ने कहा कि सरमायाकारी से मुताल्लिक़ बाबू सब झूठे और फर्जी आंकड़े पेश कर रहे हैं। उन्होंने आंकड़ों और सच्चाई के दरमियान बहुत बड़े फर्क का दावा किया है। सीआईआई के जरिए एपी को लाखों की तादाद में सरमायाकारी होने के दावे को उन्होंने महज एक मजाक करार दिया। राजेंद्र नाथ ने कहा कि वायएसआर ने दाऊस नहीं जाकर इससे ज्यादा तरक्की को यकीनी बनाया है। అట్టర్గా ఫెయిల్ అయ్యి దాన్ని ప్రజలకు అర్థం కాకుండా ఏదోటి జరుగుతుంది అని చూపించడానికి ఊర్లో పోయి చూడండి. యువత ఏ విధంగా ఉన్నారు, మహిళలు ఏ విధంగా ఉన్నారు, ముఖ్యంగా రైతులు ఏ విధంగా ఉన్నారు. ఎవరైనా కానీ సంతోషంగా ఇది మంచి పరిపాలన చెప్పగలుగుతున్నారా? లేదే. దాన్ని చేంజ్ చేసేదానికి మీరు ఏం చేస్తూ ఉన్నారంటే ఇదంతా కూడా ఫిగర్స్ మ్యానిపులేషన్ స్టార్ట్ చేసినారనమాట. ఇది కాక రెండవది రియల్ ఎస్టేట్ వ్యాపారం. ఈ మధ్య కాలంలో గత 3 ఏళ్లుగా ఈ ప్రభుత్వం పరిపాలన ఏం చేసిందో లేదో చెప్పలేం, కానీ రియల్ ఎస్టేట్ వ్యాపారం మాత్రం చాలా చురుగ్గా నీట్గా రియల్ ఎస్టేట్ వ్యాపారం చేస్తూ ఉంది. అమరావతి ప్రాంతం చూసినా రియల్ ఎస్టేట్ వ్యాపారమే, వైజాగ్ చుట్టుముట్టు చూసినా రియల్ ఎస్టేట్ వ్యాపారమే. ఈ ఇండస్ట్రీస్ ఇవన్నీ చెప్పి ఇవన్నీ కూడా రియల్ ఎస్టేట్ వ్యాపారం ముసుగులో జరుగుతూ ఉన్నాయని చెప్పి మనకు చెప్పక తప్పదు. మీరు ఎంతసేపు ఈ సిఏ అని చెప్పి డావోస్ అని చెప్పి మీ పర్సనల్ ఇమేజ్ బిల్డింగ్ కోసము పబ్లిక్ అందరూ కూడా ఏదో జరుగుతుందని చెప్పే దానికోసము 100 కోట్లు ఖర్చు పెడుతున్నారు కదండి. ఈ పరిస్థితుల్లో 100 కోట్లు ఖర్చు పెట్టడం సమంజసమా అని. రాజశేఖర రెడ్డి గారి టైంలో జరిగినంత పరిశ్రమ అభివృద్ధి ఎక్కడ జరగలేదు. ఎందుకంటే అది మేము చెప్పడం కాదు, ఫిగర్స్. गुंटूर जिले में फलाही हॉस्टलों की हालत इजार के खिलाफ वासर कांग्रेस कायदी ने जिला कलेक्टर कांतिलाल डिंडे से नुमाइंदगी की। उन्होंने मुतालिका समाजी बहबूद के वजीर रावेला किशोर बाबू के घर के पड़ोस में मौजूद फलाही हॉस्टल के खस्ता हालात को कलेक्टर के रूबरू पेश किया। चावल में कीड़ों का पाया जाना, नाक़िस सफाई के इंतजाम, गैर महफूज इमारत जैसे मसाइल को कलेक्टर के सामने पेश किया। कलेक्टर ने 1 हफ्ते के अंदर इन मसाइल को हल करने का तयक़ुन दिया। हैदराबाद के इलाके नागौल के आनंद नगर में तामीराती कामों के दौरान एक अपार्टमेंट में लिफ्ट टूट गई और एक मजदूर मौके पर ही हलाक हो गया, जबकि दूसरा मजदूर शदीद जख्मी हो गया। जख्मी खातून को फौरी गांधी अस्पताल मुंतकिल किया गया, जहां उसकी हालत तशवीशनाक बताई जाती है। इमारत की 4थी मंजिल पर सीमेंट मुंतकिल की जा रही थी कि तामीरी लिफ्ट टूट गई और हादसा पेश आया।
एक शख्स टेस्ट ड्राइव के लिए आया और स्कूटा कार उड़ा ले गया। ये वाकया हैदराबाद के इलाके माधापुर पुलिस स्टेशन के हुदूद में पेश आया। गच्चीबौली की कार फरोख्त यूनिट को एक शख्स कस्टमर बनकर आया और कार की टेस्ट ड्राइव की ख्वाहिश जाहिर की। कार जब आदिबटला पहुंची तो कार में आग भड़कने का साथ आए शोरूम टेक्नीशियन को भरोसा दिलाया। जैसे ही टेक्नीशियन कार से उतरकर जांचने लगा तो इसी दौरान वो शख्स कार लेकर फरार हो गया। पुलिस केस दर्ज करके चोर की सरगर्मी से तलाश कर रही है। रोड सेफ्टी वीक के मौके पर हैदराबाद के राजेंद्र नगर के आतापुर के करीब हादसे से पाक दिन के नाम से पुलिस ने बेदारी रैली मुनज़्ज़म की। रैली में मुकामी अफराद और तलबा ने कसीर तादाद में शिरकत की। बाइक सवारों के लिए हेलमेट लाजमी तौर पर पहनने की तरगीब दी गई। 31 जनवरी यानी कल भी एक बार फिर बड़े पैमाने पर हादसे से पाक दिन मनाने का राजेंद्र नगर सीआई अमेंदर ने ऐलान किया है। इमिग्रेशन और पनाहगुज़ीनों और सरहद से मुतालिक ट्रंप की जानिब से किए गए मुतनाज़ा फैसले की अमेरिका में 16 रियासतों के अटॉर्नी जनरल ने मुखालिफत की है। ट्रंप के फैसले को कानून के खिलाफ करार देकर कानूनी जद्दोजहद करने का ऐलान किया। ट्रंप के फैसले के खिलाफ चंद अटॉर्नी जनरल्स और डेमोक्रेट्स ने मुश्तरका एक ऐलान जारी किया है। ट्रंप की मुखालिफत करने वालों में कैलिफोर्निया, न्यूयॉर्क, इलिनॉइस, केंटकी, कोलंबिया, हवाई, अयोवा, मैने, मैसाचुसेट्स, न्यू मैक्सिको, ओरेगन, पेंसिल्वेनिया, वेरमाउंट, वर्जीनिया और वाशिंगटन शामिल हैं। हसीना कायनात 2017 फ्रांस की दोशीज़ा के हिस्से में आया है। फ्रांस से ताल्लुक़ रखने वाली 23 साला एरिस मेटिनेरी इस खूबसूरत एजाज के साथ मुंतखब हुई हैं। फिलीपाइंस में मुनक़िदा हसन कायनात के मुकाबलों में पॉजिटिव हार्वे ने मिस फ्रांस के इंतखाब का ऐलान किया। पिछले साल की हसीना कायनात फिलिपाइन की पिया वुडजिंग ने मिस फ्रांस को ताज पहनाया। इन मुकाबलों में पहली रनर अप मिस हैटी रोकवेल पेलिस सायर और दूसरी रनर अप मिस कोलंबिया एंड्रिया तोवर रही। मिस यूनिवर्स येर्स शिमाली फ्रांस के लेले शहर में पैदा हुई है। डेंटल सर्जरी में डिग्री की है। खेलकूद के साथ सफर करना और फ्रेंच पकवान की आदतें हैं। इन मुकाबलों में हिंदुस्तान की नुमाइंदगी करने वाली रोहिंटा हरिमूर्ति काफी पीछे रह गई हैं। टॉप 13 में भी जगह बनाने में नाकाम हो गई। 1994 की हिंदुस्तान की मिस यूनिवर्स सुष्मिता सेन इन मुकाबलों में एक जज रही। आखिर में सुर्खियां एक बार फिर। कल से पार्लियामेंट के बजट सेशन का आगाज, कुल जमाती इजलास का इनेकाद, कार्रवाई में ताउन की अपील। बजट सेशन के दौरान खुसूसी मौक़िफ़ का मसला उठाया जाएगा। मौक़िफ़ के लिए हर मुमकिन दबाव बनाया जाएगा, वायएसआर कांग्रेस का ऐलान। राहुल गांधी भिवंडी कोर्ट में हुए हाजिर, आरएसएस नजरियात के खिलाफ लड़ाई जारी रखने का ऐलान। बाबू और लोकेश खुसूसी मौक़िफ़ के लिए इमरान व्रत रखें, मैं भी साथ दूंगा, मुद्रगड़ा पद्मनाभम ने किया चैलेंज। साक्षी खबर में फिलहाल इतना ही। साक्षी टीवी पर खबरों का सिलसिला जारी रहेगा।